जय मसीह की सबको मसीह में आप सबकी सलामती हो। खुदा आप सबको बहुत ज़्यादा बरकत दे। मेरा नाम नमान मसीह है और आज हम खुदा के कलाम से सीखेंगे वर्शिप करने के बारे में। वर्शिप का जो उर्दू में लफ्ज़ी मतलब है इबादत करना, खुदा की इबादत करना। और जब वर्शिप का लफ्ज़ हम सुनते हैं तो हमें यही लगता है और हम यही समझते हैं कि जो सिर्फ़ गाता है और गा कर खुदा की हम्द करता है, सताइश करता है, उसी को वर्शिपर कहा जाता है या वर्शिप करना उसी को हम कहते हैं। लेकिन खुदा का कलाम हमें किस तरह से सिखाता है? आए हम उससे सीखते हैं कि खुदा हमें किस तरह से सिखाएगा। सिखाने वाला खुदा का पाक रूह है और हम उसी के ज़रिए से सीखेंगे खुदा के कलाम मुक़द्दस में से। आए हम एक हवाला पढ़ते हैं जिसमें हमें खुदावंद यीशु मसीह का हुक्म मिलता है वर्शिप करने के लिए। आए हम पढ़ते हैं। जब हम मत्ती की इंजील 4 बाब उसका 10 आयत पढ़ते हैं तो उसमें लिखा है, यीशु ने उससे कहा, ऐ शैतान दूर हो, क्योंकि लिखा है कि तू खुदावंद अपने खुदा को सजदा कर और सिर्फ उस ही की इबादत कर। आमीन। ये हमें खुदा का हुक्म मिलता है हमारे लिए कि किस तरह से हमें खुदा की वर्शिप करनी चाहिए। एक बाइबल में हवाला हम पढ़ेंगे, बल्कि एक स्टोरी पढ़ेंगे जो जेलर की है, जहाँ पौलुस और सलास कैद थे। हम उस स्टोरी से सीखेंगे वर्शिप करने के लिए। जब हम अमाल की किताब उसका 16 बाब 25 से 34 आयत का मुतालिया करते हैं तो उसमें यूँ लिखा है, आधी रात के करीब पौलुस और सलास दुआ कर रहे और खुदा की हमद के गीत गा रहे थे और कैदी सुन रहे थे कि यकायक भूचाल आया, यहाँ तक कि कैद खाना की नींव हिल गई और उसी दम सब दरवाजे खुल गए और सबकी बेड़ियां खुल पड़ी और दरोगा जाग उठा और कैद खाना के दरवाजे खुले देखकर समझा कि कैदी भाग गए। बस तलवार खींचकर अपने आप को मार डालना चाहा, लेकिन पौलुस ने बड़ी आवाज़ से पुकार कर कहा कि अपने तईं नुकसान ना पहुंचा, क्योंकि हम सब मौजूद हैं। वो चिराग मंगवा कर अंदर जा कूदा और कांपता हुआ पौलुस और सैलास के आगे गिरा और उन्हें बाहर लाकर कहा, ऐ साहिबो, मैं क्या करूं कि नजात पाऊं? उन्होंने कहा, खुदावंद यस्सु पर ईमान ला तो तू और तेरा घराना नजात पाएगा। और उन्होंने उसको और उसके सब घर वालों को खुदावंद का कलाम सुनाया और उसने रात को उसी घड़ी उन्हें ले जाकर उनके ज़ख्म धोए और उसी वक़्त अपने सब लोगों समेत बपतिस्मा लिया और उन्हें ऊपर घर में ले जाकर दस्तरख्वान बिछाया और अपने सारे घराने समेत खुदा पर ईमान लाकर बड़ी खुशी की। आमीन। खुदा की शुक्रगुजारी करते हैं। इसमें पौलुस और सैलास हमें वर्शिप करते नज़र आते हैं, दुआ कर रहे और हमद के गीत गा रहे थे। दुआ कर रहे और हमद के गीत गा रहे थे, यानी कि अगर इंग्लिश में देखते हैं वो वर्शिप कर रहे थे, गा कर, दुआ करके। इस स्टोरी से काफ़ी कुछ सीखने को मिलता है। बहुत सी और बातें भी सीखने को मिलती हैं जो दरोगा के बारे में, उसके ख़ानदान के बारे में, पौलुस और सलास के बारे में। लेकिन आज सिर्फ़ और सिर्फ हम सीख रहे हैं वर्शिप के बारे में। वर्शिप का मतलब जो हम जानते हैं उर्दू में, इबादत करना। इबादत बहुत से तरीक़ाकार से की जा सकती है। वर्शिप में गीत गाकर, बजाकर, रोटी तोड़कर, देकर, आप हदिया नज़राना के ज़रिए से भी वर्शिप कर सकते हैं। आप गाकर, आप ज़बूर पढ़कर वर्शिप कर सकते हैं। किसी तरह से भी आप वर्शिप कर सकते हैं। बहुत से तरीक़ेकार हैं वर्शिप करने के, सिर्फ़ गाना ही नहीं। क्योंकि जब हम सिर्फ़ और सिर्फ़ फ़ोकस करते हैं कि वर्शिप करने का मतलब है सिर्फ़ गाना, नेक्स्ट टाइम कभी भी वर्शिप का ख़्याल दिल में आता है, जब वर्शिप करते हैं, तो आप हमेशा ये समझें कि मैं दुआ कर रहा हूँ, मैं खुदा की वर्शिप कर रहा हूँ, यानी इबादत कर रहा हूँ। मैं हदिया दे रहा हूँ, मैं खुदा की वर्शिप कर रहा हूँ। मैं रोटी तोड़ रहा हूँ, कलीसिया के साथ मिलकर, ईमानदारों के साथ मिलकर, तो मैं उसकी वर्शिप कर रहा हूँ। आए हम सीखते हैं कि गाकर हम्दो सताइश भी की जा सकती है। गाकर, जब हम इफ़िसियों का ख़त है, उसका 5 बाब उसके 18 से 21 आयत में पढ़ते हैं, उसमें यूँ लिखा है, और शराब में मतवाले ना बनो, क्योंकि उससे बदचलनी वाक़या होती है, बल्कि रूह से मामूर होते जाओ और आपस में मज़ामीर और गीत और रूहानी ग़ज़लें गाया करो
اور دل سے خداوند کے لیے گاتے بجاتے رہا کرو، اور سب باتوں میں ہمارے خداوند یسوع مسیح کے نام سے ہمیشہ خدا باپ کا شکر کرتے رہو، اور مسیح کے خوف سے ایک دوسرے کے تابع رہو۔ آمین۔ یہاں پر ہمیں گا کر کہا گیا ہے کہ آپ مزامیر گا کر، زبور گا کر، آپ غزلیں گا کر خدا کی ستائش کر سکتے ہیں، حمد کر سکتے ہیں، پرستش کر سکتے ہیں۔ جیسے پولس اور سیلاس جو جیل میں ہیں، وہ دعا بھی کر رہے ہیں اور گا بھی رہے ہیں، حمد و ستائش کے ذریعے سے بھی پرستش کر رہے ہیں۔ جب آپ کیا کرتے ہیں، ہدیہ دیتے ہیں، جب آپ روٹی توڑتے ہیں کلیسیا کے ساتھ، ایمانداروں کے ساتھ، جب آپ زبور پڑھتے ہیں، تو آپ کے ذہن میں ایک بات ہونی چاہیے کہ آپ جو کچھ بھی کر رہے ہیں، آپ اسے یہ جان کر کریں کہ میں خدا کی ورشپ کر رہا ہوں، میں خدا کی عبادت کر رہا ہوں۔ کس طرح سے، کس انداز سے؟ یعنی کہ گا کر میں عبادت کر رہا ہوں، حمد کر رہا ہوں، یا پرستش کر ورشپ کر رہا ہوں، میں بجا کر ورشپ کر رہا ہوں۔ جس طرح سے بھی تالی بجا کر ورشپ کر سکتے ہیں۔ ضروری نہیں ہے کہ صرف گانے والا ہی پرستار ہے، ہر ایماندار پرستار ہے جو ڈفرینٹ طرح سے اپنے فروٹ سے، ان نعمتوں سے جو خدا نے دی ہیں، ان ٹیلنٹ سے خدا کی ورشپ کرتا ہے۔ ایک اور بات ہم سیکھتے ہیں، پہلا جو یعقوب کا خط ہے اس میں ہمیں ملتا ہے، یعقوب کا خط اس کا پہلا باب ہے، اس میں ہمیں بہت ساری چیزیں ملتی ہیں ورشپ کے بارے میں، آزمائشوں میں، تکلیفوں میں، دکھوں میں کس طرح سے ہم نے خدا کی عبادت کرنی ہے، اس کی ورشپ کرنی ہے۔ یہ پورا چیپٹر جب آپ پڑھتے ہیں تو اس میں غربت اور دولت، امتحان اور آزمائش، سننا اور عمل کرنا ہے۔ بہت سی باتیں اس میں آپ کو ملیں گی کہ آپ کس طرح سے حمد کر سکتے ہیں، پرستش کر سکتے ہیں، اور خاص طور پر جو آج کا ٹاپک ہے، ورشپ کر سکتے ہیں۔ ورشپ آپ کسی طرح سے بھی کر سکتے ہیں، آپ جس طرح سے بھی خدا کی عبادت کر رہے ہیں، ورشپ کر رہے ہیں، آپ اسی طرح سے کریں۔ آپ کو گانا نہیں آتا، آپ زبور پڑھ کر کر سکتے ہیں۔ آپ پڑھ نہیں سکتے، آپ سن کر کر سکتے ہیں، آپ تالی بجا کر کر سکتے ہیں، آپ روٹی توڑ کر سکتے ہیں۔ خدا نے مالی طور پر آپ کو بلیس کیا ہے، آپ مالی طور پر ہدیہ جات دے کر، غریبوں کو دے کر، اور کسی طرح سے بھی چرچز میں دے کر آپ کیا کر سکتے ہیں، خدا کی ورشپ کر سکتے ہیں۔ اس کو ورشپ کیا جاتا ہے، اس کو ورشپ کہا جاتا ہے، تاکہ کسی بھی طرح سے اس کی ورشپ کریں۔ اس لیے کلام میں لکھا ہے، جو کچھ بھی کرو یہ جان کر کے خداوند کے لیے کرتے ہو۔ ہم نے ورشپ کرنی ہے، ورشپ جس بھی طریقہ کار سے کرنی ہی ہے۔ کس طرح سے کرنی ہے؟ گا کر، بجا کر، آپ روٹی توڑ کر، ہدیہ دے کر، اور زبور پڑھ کر، کسی طرح سے بھی ورشپ کر سکتے ہیں۔ اگر آپ کو گانا نہیں آتا تو مت سوچے کہ میں خدا کا پرستار نہیں ہوں، ورشپر نہیں ہوں۔ نہیں، آپ پڑھ کر بھی کر سکتے ہیں، آپ دے کر گیونگ کے ساتھ کر سکتے ہیں، آپ روٹی توڑ کر کر سکتے ہیں۔ آپ جو بھی کام خدا کے لیے کرتے ہیں یہ جان کر کریں کہ میں خدا کی عبادت کر رہا ہوں، اس کی ورشپ کر رہا ہوں۔ خدا آج کے کلام کے وسیلہ سے ہم سب کو بہت زیادہ برکت دے۔ خدا آپ سب کے ساتھ ہو۔ گاڈ بلیس یو آل اینڈ تھینک یو سو مچ۔